हे ना ए, मन्नै तो उस पूनम तै कई बार कही, तेरे ब्लाउज ल्याओ तो मेरे पक्का लेके आइए, पर इतनी नकटी सै, खुद खुद के ल्याओगी अर अपने अपने का कोई नाम ए नहीं। और इस के हो गया माँ? अरे गू खाणा है। आई, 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 तू घर में समरसीबल लाग रह्या, पाणी आण लाग रह्या मीठा। अरे लेके लतड़्यां नै तू, दो चारां नै। अरे कितने तू मन्नै एक बार गिरू, गिरू। ना, ना, माँ, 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 माँ। के तमाशे हैं ये? माँ, मैं कपड़े ही धोण आई थी, फिर भी। के? पल्ला कर, पल्ला कर। हरामजादी, हजार बार समझा ली, इतनी सुथरी कोन्या जो थोबड़ा बा के तू आड़ै तै आवै है, समझ गई? नाट रखी है ना, अब घर तै बाहर पां ना धर दिए। माँ, मैं किसी नै मुंह थोड़ी दिखाण आऊं हूँ, मैं तो अपना काम करण खातर आई थी। अर यो फोन आ गया, बस जाते। इल्ली तरेन ठा के क्यां तै ल्याया करै, क्यां तै ल्याया करै इल्ली तरेन नै? आज पाछै तेरा झंझट मेट दूं हूँ मैं लत्ते धोण का। क्यों? सोचेगी तू कई बार, कई बार न्यू सोचेगी अक मैं लत्ते धोण आऊं कि ना आऊं, हैं? आज मैं तेरा, तू लत्ते धोणा भूल जाएगी। ले, ले। माँ, मैं आपे धो लूंगी, रहण दे ना। आग ला दूंगी, चिंता क्यों करै तू? लाग रहे हो यो? चिंता ना करै, आग लाऊंगी। ना माँ, क्या करे है माँ? ना। ले, मंगला दी ना होली, तड़कै फेर ल्याइए, फेर फूकूंगी, परसों फेर ल्याइए, फेर फूकूंगी। माँ, ये पहरण के लत्ते थे, के करे आयो? हाँ, तड़के भी तो पहरण के ल्याओगी, परसों भी पहरण के ल्याओगी। आड़ै आणा छोड़ना पड़ेगा। तो मैं फोनां पे बात बंद करनी पड़ेंगी, समझ गई? अरे भी चल, ये ढोबरे नै तो घरां ही तोड़ूंगी ईंट गेल्यां, जब बेरा पट्टैगा तन्नै, फोन भी जागा और बाहर हांडणा भी जागा, फेर देखूंगी किसनै शक्ल दिखाण आओगी। हाँ, मैं किसी नै शक्ल दिखाण ना आऊं, अपना वो ल्यागा। दामा तो ले लूं। हरामजादी हर रह्या लुगाई, चूल्हा में दे दूं तन्नै सिर का बट, मेरी भाभी आली के जळ ज्या सारे लटूर। बदमाश रांड, घर के काम नै छोड़ के आके आड़ै बैठ के नै रिया करै सै नैन मटके गुंडी। या भी, या पूरी सुनो काट के? हाँ, आया। आ जाओ तावले से। खाली हाथ यार, रोटी ना ल्याई के? तगाजा, तगाजा में रोटी आली पर भूल आई मैं। तो तगाजा क्या गाड़ में कोडाण का आ रहा हूँ सैनी। नू देख ले, भूखा तिसाया आड़ै घाम में मरण लाग रहा हूँ। खेत में रोटी तो ले आंदी तू आंदी। इब घर नै चालना है, घर नै जाके थम रोटी खा लियो और मन्नै एक बार बस स्टैंड पर छोड़ आइयो। बस स्टैंड पे? ये बस स्टैंड पे के करेगी? के हो गया ये फेर थारे? तो इसका मतलब थमने बेरा लाग लिया कि मन्नै घर नै जाना है, तो चलो तावड़ करके। बेरा तो पटेगा ही, तीसरे दिन का काम तेरा, बस स्टैंड पे छोड़ आओ, बस स्टैंड पे छोड़ आओ। इब के हो गया? काल तो तू आई थी, तेरा आज फेर घर नै जाण की लागी। वो मेरी भाभी जोहड़ पर जा रही थी लत्ते धोणा, और मेरी माँ ने बस सारे लत्ते जोहड़ पे ना फूक दिए। इब खामखा का बिघन हो रहा, कसूती लड़ाई माच रही है, मन्नै बीच में जाना पड़ेगा इब। तू अपने घर का बिघन तो देख ले, खुद का घर तो तेरे पर डटता कोनी, तू उनने डांटेगी। तो मेरे घर में ऐसा क्या हो गया, क्यों ना संभल रहा? संभल रहा है, लड़ाई झगड़ा में तो गाँव ही। यो कड़ तै संभल रहा, नू बता दे ने। अगर तन्ने इसे उड़े के फैसले सुलझाने थे तो ब्याह करा के आड़े क्यों आई थी, उनने के रह जा रे। यो कौन सा मतलब हो गया? इब घर में लड़ाई हो रही है और मेरी माँ ने फोन कर दिया तो इब जाऊं भी कोना के? मैं ना जाऊंगी तो दूसरा कौन जाएगा? तो तेरा भाई रहा, भाभी रही, तेरी माँ रही, उन पर कोनी सुलझता, तू सुलझा देगी जाके? हाँ, मैं जाके सुलझा दूंगी। थमने नू बता दो कि थमने छोड़ के आनी है, कोन छोड़ के आनी, अक एकली चली जाऊं? तो छोड़ के आनी पड़ेगी, और किमे इलाज भी तो कोनी। कै दिन में उल्टी आ जाएगी, नू बता दे। कै दिन में के, कल ले आ जाऊंगी, एक दिन तो लगेगा। इब नू थोड़ी ना हवा में उड़ के चली जाऊंगी और उल्टी आ जाऊंगी। उड़ै जाके के बेरा के मुद्दा है, के बात होगी, के ना होगी। ये भुआसा ना, ना तो खुद रहवे, ना खुद खावे, ना दूसरा ने खाण दे। ये तो दूसरे की भुआसा सब ने इसी लाग गया। तो मैं अपने घर में लड़ाई को ना करती। ना, तू पकवान खुआण लाग रही मन्ने बैठी अड़े। खामखा की लड़ाई है, कुहाड़ी आड़ा कोई ठा ले जाएगा इसने। या कुहाड़ी तो साजी कर मार दी। आ जाई बागन है। आज ही करा है, सुल्फास की गोली ला दो ना फिर। अच्छी बात कह दे तो भी छो में। माँ। ये आ जा, ये आ जा। के आ जा? तन्ने तो कती हाथ पैर फुला राखे हैं। ये बता, के आग लाग गई इस घर में? आग लाग ली बेबे, कोई कसर कोना रह रही बाकी। इब तो सीख लेके और सारा ढूंढ में पेट्रोल गेर के और मेरा ऐसा जी करे है, अक दिखाई दूं आज। घर का अंत आ लिया बेबे। सै कित रै? भीतर गड्ढा है। भाभी, रुक्का भी ना सुनता उनने तो। उनने किमे कोनी सुनता। सुनीता, बहुत बुराई दे दे। इब्बे आई हूँ भाई। अरे दो बार भाई, के बात है? जमाए लुगाइयां की गुलाम हो लिए के? ना, ए किसे गुलाम हो? इस घर में तो मेरे ख्याल तै उन्हें की चालै है, थारी तो चालती ए कोना। एक काम करो, दोनों जने उनका हाथां में चूड़ी कढवा के थम पहर लियो। हाँ, पहर लेंगे बेबे, ले रखी है। पर तू क्यों इतनी पंचायतन बन रही है? या के पंचायतन बन रही है? हैं? थारे समझ में कोनी आंती? ना, हिसाब की बात भी कोना करूँ के? थम तो बोलो कोना। छोरी, म्हारे तो समझ में आवै सै, पर तू जो बोलण लाग रही ना, वो भी ठीक कोन्या। ठीक मन्ने के बोल दिया? इब्बे तो मन्ने बोलना शुरू ही ना करया, थारी बंदड़ियां ने बुला लो एक बार। अरे चूड़ी अक वे के करण लाग रही इस घर में? उनकी चूड़ी हम ना पहराण लाग रही, तो उल्ट बोलो। तो और के है इस घर में, उन्हें की चालै। और ये राम राम, इन्ना खड़ी हो जा। धणी तो उरे है, उन्ने क्यों खड़ी हो जाऊं? ना खड़ी, हाँ तो अड़े खड़ी हो जा तू, इसके सर पे बैठ जा, मंडाती मार के। तेरा खड़ी हूँ है, ये खड़ी होण जोगे छोड़ दे कोन्या। हाँ, तू बता। पाछे लाग रही है? मैं कर ल्यूं भाई बात एक बार। हाँ, तू कर, तेरी ये बातां देखूंगा मैं। चाय पानी तो पी लियो आप। पी रखी है, ये जोड़े हाथ है, इसी कोना थम चाय पानी प्या दोगी मन्ने। और तू के चाहवै है? वो जोहड़ पै जा जा के फोना पर बात करै, घर बळ गया के थारा, हैं? भाई। ना बेबे, काकी मैं कोनी, माँ का गलतफहमी होगी, बिना बात की बात बनाने लगा। मेरा गलतफहमी होगी? देसा रोसन झूठी, कोनी लाई इतना फोन पर तो पकड़ के उड़े तै मैं। वो तो माँ का फोन आ रहा था। क्या आ रहा था फिर जोहड़ पर पूनम का? ना। घरां ना आ सके के ये फोन है? थोड़ी देर है, मैं जोहड़ पर जा रही हूँ, खेत में जा रही हूँ। गू खाण में लेगी थी वो फोन अपनी गेल्या। माँ, फोन तो गेल्या होना चाहिए। क्या तै मर रही थी उड़े? के भरोसा की इमरजेंसी आ जा। अच्छा, नाग ना खाई इसने। और फिर आपने ये घर की छोटी छोटी बात इसको बता दी के? क्यों? मैं पराई थोड़ी ना हूँ, इस घर की बेटी हूँ मैं, और मेरा हक बणै है। पर जीजी, ब्याह होया पाछे छोरी पराई हो जाए। ए, मुंह बंद रख। छोरी है मेरी। या छोरी कानां में तै लिकड़ै है, नू भी देख ले माँ, आया पाछा राजी खुशी पूछ्या करे छोरी, के करना। तम पूछो के राजी खुशी की छोरी की? थारी ना सुलटती पहली। उठे तो उठ के नू आया था तेरे तै पूछण खातर। कदे पर मेरी बात सारी अलग चल रही है। मेरी राजी खुशी पूछण तै पहली ना अपनी बंदड़ियां ने डांट लियो, ये आराम तै रह ले। कदे करा राजी खुशी फोन मान दो रे, हैं? बोल। मेरी भी सुन लो, मैं भी आड़े बैठा हूँ। ओ, ले, इनकी राम राम ले ले माँ, यो न्यारा ही बोल रहा है, इसकी यो तो बेबे, सुने, तेरा घर वो है, उड़ै चलाया पंचायत, आड़े नहीं। अर मेरी बहू किस तै बात करे अर किस तै ना करती हो, हम देखेंगे, तू नहीं। कदे ना देखा है? क्यों ना देखा? कदे ना देखा तू? झाड़ दूंगी। ई रपटा तो ज्यादा दिमाग चला लेना माँ, बुढ़ापे में सटक गया उतरा। मेरा सटक गया? क्यों खामखा पाछे लाग रही है? यार बना लिया उसने, बकवास कर रही। तो कसर भी ना छोड़ राखी, बना लेगी तो बनाओगी तू। मेरी बहू। तन्ने ठेका है? सर पर धर के नाच नाचूंगा। तेरे। आड़ै आण की ना कोई जरूरत नहीं। मैं मारूंगा खोसे, बकवास क्या तो मारेगा? क्या तो मारेगा तू? हाथ ला के दिखा। माँ ठीक कहने लग रहा है, तू तेरी टिंगरी ने समझा, या करे उल्टे काम है। थारी बहुआ ना समझाइयो थमे। जी। मन्ने कोई सा उजाड़ है। माँ, एक बात बता ने, अगर या फोन लेगी तो थमने लत्ते क्यां तै फूके, मेरी नई साड़ी भी फूक दी। ए बेहूदी, कह का लखण ना हो ना, तो फालतू चपड़ चपड़ नहीं करया करते, समझ गई? गोली मार दे इनका, गोली मार दे। कौन सुआ हो तने? तू क्यों छड़ा इतना? तै बोलेगी बीच में, बिन काम ने, वो बात करना रहा माँ, तै क्यों बोलना रही है? क्या तेरा बोला है? मन्ने बुलाई है। अरे मन्ने बुलाई है। माँ क्यों बुलाई? ठीक है, न्यू बुला ली। काम कर ले। थारे बस की ये सै कोन्या, ठीक है, और समझ जाओगे, फायदे में रहोगे ना। मेरे भतीजा के लाद का गुदड़े और गल में मारूंगी बगा के ने, समझ गया? 14 बगा, 14 बगा, पर नाजायज सुना कोनी। इसकी गलती कोन्या? इसकी गलती कोन्या? कोन्या? कोन्या, तन्ने तो किमे कोन्या दिखा। ए, लोचा है। गुंडा ना गुंडे मिल गए, ठीक है। देख कर राजी कोन्या तो मरी वो बने। ऐसे वर्गी तो आगी ना। तो खराब हो गया आदमी। अरे भाण की ले ले तो अच्छा हो गया। कई हिसाब की बात होया करे, उसकी मेर ले ना जब अच्छा लग्या करे भाभी। धणी क्या जोगा से कोनी जो चौथे दिन तमने उरा फेंक जा है। मैं बड़े काम बोला है। तारी तेरी बावले काम ना करती मैं। करके दिया, नू तो बता। तन्ने किमे ना करया के? के करया है, नू बता। ए सुनीता, टेम्पू का टाइम हो रहा है, तू जावे पे अपना। कदे ना जा, कदे ना जा सुनीता। चाय पानी पीनी हो ना, तो प्या दे ना। बेइज्जती करवाने बुलाई थी के? देख ले तेरे बेटा नहीं बे, या इज्जत करा है, तू जीवा जिंदा ही जो हाल है, मर गई तो पहले रे। हाँ, कुआं में डाक मार जाओ दोनों रंडी रंडवे। बेबे, सिर पर तो पानी जा लिया। मन्ने ना बुलाया कर माँ, नुई बेइज्जती करवानी है तो, आगे तो मैं कोनी आऊं। तो सुनीता, बहू धमकाण की कही थी, भाई धमकाण की ना कही। तू आंती अलग ही उन चूड़ी चपूड़ी तो गलती उनकी भी तो है ना माँ। तो फिर एकले में कह ले उन, भाई थारे पे थारी लुगाई डाटी कोने जानती। तो मेरे तो छो उठ रहा, तो छो उनका शामी वह कर दिए और उनका शामी तना वह कर दिए, हैं? पछने तो पटेंगे, न्यू बताना। ठीक है फिर, आगे तो मेरे तरफ फोन नहीं करेगी, अपने आप सुलट लिए बस। आप सुलट लिए, करवाई तो थी, मखा ले दो चार सुना के जागी उनने। ले रोटी सब्जी बना दी, वो छोरा आगे खा लेगी। माँ। आजा भाई। आ गया माँ। बाबू। बाबू, गई अपना काम। गाम गई, खेत में गई थी रे। जा ली वा खेत में। मेरे धोरै तो आई थी माँ, मखा ले रोटी ल्याई होगी, रोटी खा लूंगा, सवेर का जा रहा था, ना पाणी पी रहा, जाण दे, रोटी तो गई भाड़ में। रोटी तो मन्नै ही बणाई है, मखा ले खेत में गई सै, आके खा लेंगे दोनों जणे। तन्नै न्यू बोली बणी बणाई धरी है, घर नै चाल के खा लियो रोटी। बेटा, वो रोटी बणा के कोनी गई, मन्नै बणाई सै पाछै तै। पर मन्नै न्यू बता, घरां क्यूं गई सै वा? काल परसूं तो आई थी। वा ए बात माँ, बेरा ना उसकी भाभी इसी आ रही है या उसकी माँ इसी है। बोली, म्हारे घर नै तो रोळा माच रह्या है, मेरी माँ नै लत्यां म्ह आग ला दी, न्यू कर दिया, मन्नै जाणा पड़ेगा। सरपंच भी तो बणा राखी सै उन नवा घर की। अरे तो उनका घर का रोळा उन तै सुधरेगा बेटा। कह ली। ब्याह पाछै छोरी का घर आगला घर हो ज्या सै। मन्नै तो सारी ढाळ की कह ली अर खूब ढंग से कह ली, फेर भी अगली एक बात मानना तो दूर, सुणदी भी कोन्या। बेरा ना बेटा, के तो या बहू है, दिमाग तै पैदल सै, के हमनै बावली बणा रही है। बावले तीसरा तो दिन वे हैं माँ, जो इसकै धोरै फोन कर दे, उननै भी न्यू ना दीखता कि इसनै घर बसा लेण दे, ले और दूसरे दिन में फोन करके बुला ले। न्यू ना बस्या करै घर, अपणा घर नै देखै ना, जब घर बस्या करै, न्यू कह्या करै, देखै बाप घर अर बरतै आप। छोरी तो म्हारै भी माँ, हम तो कोन्या फोन कर देने के आजा भाण, आजा भाण, न्यू हो गया वो हो गया। अरे अपणे आळियां नै कड़ै टेम सै आण नै, पता खड़ी खड़ी आऊंगी आपके बटेऊआं नै गेल लेके नै, अर पहले न्यू कहूंगी पर माडा टांको नी, नी। बणा राखी के तन्नै रोटी? रोटी तो बणा राखी बेटा, पर तू फोन करके न्यू तो पूछ ले, ठीक ठाक तो सै? ठीक होंगे माँ, बूझ जाए बाद में, मैं सवेर का खेत में जा रहा था, इब आया हूँ। भाई। बात सुणो स्याणा। हाँ। लू कब तक पार पड़ेगी? देख, मैं हूँ ना, सब के मैं अपने आप संभाल लूंगा। के संभाल लोगे? इस घर की बहू हाँ हम। थारी भाण रोज की रोज आ जाए है, म्हारी बेइज्जती करके चली जाए है, यो कोई मतलब होया? अर बहू एक सफेद कपड़ा की ढाळ होवे है, दाग लाग जा तो मिटे कोनी, अर दाग लगाणिये भी अपणे ही थे। अरे मन्नै बेरा है, लुगाई की इज्जत मोती के सी आभ हो है, पर तू क्यां नै खाई, मैं हूँ ना हमेशा तेरे साथ। मैं मानू हूँ आप मेरे साथ हो, पर ये चीज बर्दाश्त तो ना होती। उड़ै माँ बेइज्जती करे ही, बेरा है जोहड़ के ऊपर सब लुगाई देखै थी मेरी कानी। अर इब आड़ै आके बेबे नै कर दी, सीधी करैक्टर पै आंगली ठाई है। स्याणी, थोड़ा हा ना, अपणी बुद्धि पर जोर दे अर अपणे तै बड्डे तै उल्टे नी बोल्या करते। बड्डे गलती कर दिया करै, लेकिन छोट्यां का फर्ज नी होता कि उनके स्यामी बोलै, उननै किसे बात की सजा देवै। देख, मैं तेरे तै समझाण लाग रहा हूँ, तेरे तै कहण लाग रहा हूँ, तन्नै बिल्कुल भी अकेली कोन्या छोड़ूं। हर एक सिचुएशन में मैं तेरे साथ हूँ, तन्नै चिंता करण की जरूरत कोनी। आज सारे इकट्ठे हो रहे थे, मन्नै तेरे मुंह पे तेरी मेर ली ना, सारे धमकाए ना, हैं? अरे नाजायज के होण दूंगा के तेरी गेल्यां मैं? अरे देख, मैं तेरे तै आखिरी बार कहूँ, मान ले मैं बाहर भीतर जा रहा हूँ, तो मेरी भाण आ जाए या मेरी माँ है, इनके स्यामी मत बोलिए, उल्टा जवाब मत दिए। तू सिर्फ मेरे तै बता दिए, आगे मन्नै जाणी अर इननै जाणी। मैं कोन्या बोलती स्याणा, आप रहो, जद्दे मैं किमे कह दूँ, नहीं तो मेरी उक भी ना निकले। बस तो मन्नै तेरे तै या उम्मीद है। अरे ना, माड़ी माड़ी बात तै आंसू मत ल्याया कर, देख न्यू तू। ठीक है। बहू मेरी है, तन्नै चिंता करने की जमा भी जरूरत कोनी किसे भी प्रकार की। सारी हल्ली झल्लियां नै मैं ओटूंगा। दोनों मिल के ओटांगे। हाँ, किमे तू ओटिए, किमे मैं ओटूंगा। चाय बनाओगी? बनाऊं। फटाफट, बाहर बैठा हूँ मैं। सब्जी तो बण गी। हाँ जीजी। के बणा दिया? किमे ना, रोटी सेकी थी अर वा सब्जी बणाई है बेसन की। घालूं रोटी? ना, बेसन की सब्जी तो मन्नै पसंद ए कोना। अर वो भी रोटी खाण नै मेरा कति जी नहीं करता, 2 दिन हो गए, मेरी तबीयत खराब है। रात की चटनी धरी, वा खा लियो। ना, एक काम कर, तू मेरे खातर कचौरी बना दे। जी, वो कचौरी तो मैं काल बना दूंगी, काल खा लियो आप कचौरी। एक तो सब्जी भी धरी है, सांझ की चटनी भी धरी है, रोटी भी बना दी, इब तो फिर लम्फड़ हो जाएंगे कोनी ज्यादा, काल खा लियो। इसका मतलब तो तू सीधा सीधा नाटै ए है, अक जो मन्नै काम बोल दिया वो तो हमनै करणा ही कोना, है ना? मैं ना इस घर में मेरी कोई इज्जत ही कोना के? इब रोटी तेरे तै कह दी, मेरा खाण नै जी कोना करता, इब सांझ की रोटी धरी है, सांझ की चटनी धरी है, जब एक बार कह दी तेरे तै। देखो जीजी, रोळा आली बात जब की जब खत्म होगी। तो रोळा आली बात कोना, इब कुछ बनवाऊं भी कोना के? इब थारा यो भी फर्ज पूरा कोनी होवै के, अक नणद आई कुछ बना के खुआ द्यां? फिर आप तेज क्यों बोलो? मैं तो सही बोलण लाग रही हूँ, बात मानती तो कोना। तो जीजी, मैं सवेरे बना दूंगी कचौरी रोटी। तो सवेरे कौन देगा? सवेरे तो मन्नै जाणा है, जी तो मेरा इब करण लाग रहा है। तो खा के सीधी सीधी न्यू कह दे ना कि तेरा आड़ै कुछ भी कोना, तन्नै कोनी खाणा। जी जी करण नै के तरह उधर लाग रहे हैं। एक तो फालतू ना बोलो, बता दी मन्नै। सही। मैं तेरी इज्जत करण लाग रही थी, मन्नै दिखण लाग रही है। माँ, माँ। माँ के करेगी इसमें? माँ ने बता तो दूं, कितनी की संस्कारी है इसकी बहू। जीजी, बेटा। मेरी एक बार इज्जत कोना तो इसका जाए बाद में मेरी कोई इज्जत कोना इस घर में। माँ, वो बिजली को राड तो पाड़े पड़ गया, अर यो घर गया दब। क्या हो गया? ये महारानी ने पूछ ले, सीधे जवाब देण लाग रही है। मन्ने नू कह रही कचौरी बना दे। माँ, रोटी भी बना दी, सब्जी भी बना दी, चटनी भी धरी है। सब्जी बेरा है, वो बेसन की बना के धरी है, और तन्ने बेरा है कि मन्ने पसंद कोन्या वा। ये जाण के करे है ये जलन। ना माँ, वो अब दो टूक खा के चली जाएगी ना अपना सासरे, जाते। वो थारा बेटा ने कही। ते मेरे बेटे ने तो बेरा ना के गू पसंद से, कदे मेरी छोरी के बारे में भी सोच लिया करो, हैं? के जुल्म हो गए, कदे कदे आवे है, तीसरे दिन आके ना बैठती है। तीसरे दिन आके बैठ जाऊंगी ना, ये फांसी खा के मरेंगी दोनों। तो माँ, छोरी के भूखी मरे है, बस सवेरे बेटा बेटी देखा बाप घर, करा आप घर, जो पाछे ना देख का। भूखियां ने किमे देख्या तो कोन्या, उरे आके देख्या सब किमे। यो बेसन रांधणा आवे है, कन्यून बड़ा और कन्यून बड़ा। जीजी, सवेरे बना दूंगी, के आफत होगी? ये बालक देख, तो इन्ना देख क्या हाल मचा रखे इनका, इन्ना नुहा धुआ लिया कर, खुद बंदड़ी बन रही, बाहर ओढ़ के। आप तो तड़के ला ले किसी बिंदी, चाहे बिना नहाई ला ल्यो, चाहे नहा के ला ल्यो। है क्यों गदर मचा रही है? साग बना दे, दूसरा छोरी पेट भर के रोटी खाएगी। माँ, पेट भरण की ना आज रोटी मिली से, रोज खावे रोटी, सवेरे ए माँ, घर में लड़ाई ना कर, मैं तो भूखी चली जाऊंगी। मन्ने बेरा है, ये इतनी ना है भली। पर जीजी, लड़ाई तो थमने करवा दी ना, और तो लड़ाई तो होगी। लाग रही है, खड़ी नाटन लाग रही तू। साफ जवाब देवा, मेरे पे कोना बना। जाकर साग बना ले बलसर का, जा। ये थोबड़े पोत खड़ी हो जाए, यो पोतना बसता है इनका। बेशरम हो रही। थोपड़े तो जीजी, ब्याह दिए ना तो पोतने भी पड़ेंगे। ये तो किन्ने सुनावा है तू? किन्ने सुनावा है? मन्ने सुनावा है के? मम्मा। हम ना करया जानता। सब्जी न फेंक्यूं? मर्जी है तेरी। बनाओ और फेंको। खाला जी का मकान है। वाह, तो शर्म लिहाज तो खाला जी का मकान से माँ, इब कचौरी भी बना के धरूं, रोटी कौन खागा फिर? सारी चीज बनानी पड़ेगी ना। अपनी माँ ने कह दे, एक का ब्याह हुआ है, जिसका छोरा छोरा हुआ है, सासू ननदा की नौबत ना आवे। तो हमने बिटाले कर देना चाहिए था, बेटे भी। हाँ, तो हमने ना बेरा था, फंस गए हम बेहूदी। ए माँ, आ जा। मैं गई, थम कोना फंसे। काम कर ले, ना बेटा ही है। पानी गले जाएगा इसमें, इतना इतना लगा दियो इसने। लतड़े धो लेंगे, यो बेरा कोनी, सब बोर्ड लगा रखे छोरे ने। मन तो या भी कोनी लगानी आवनी, क्यूकर लगेगी बेरा कोनी। वो फोन ने भी बेबाजना था, पाछे लगाऊंगी। हेलो। मौसी राम राम। राम राम भाई, राम राम। है दीपक है? ठीक ठाक सो? हाँ, ठीक सां भाई, थारी दया ते। के बात है, गेहूं गाम सा बढ़ गए? ना रे, हो से दाणे तो खाण जोगे। ना, मन तो इसा लागे है, थारे दाणे हुंदे कोन्या। बेटा, न्यू कुकर बोले से, हम के थारे लेण आए हैं गेहूं? मौसी, लेण तो कोनी आए, पर लेण भेज दिए। न्यू कुकर रे? हाँ, थम नहीं आए तो वो हमारी बाण भेज दी थमने। फिर थारी बाण तो थारी से, थारे तो आवेगी। मौसी, एक आधी बार आवे तो अच्छी लागे। हमने भी पसंद है भाई, आवे जावे, सारे काम करे, पर नू थोड़ी है, थारा अनाज खत्म हो जाए जिद्दे भेज दो। बेटा, के कहना चाहवे है? कहना तो या चाहूँ हूँ कि या म्हारा घर आवे से तो म्हारा बाजे है जूत, ठीक है, इन्हें थोड़ा नाट्या करो, कहा करो भाई, नू ना जाया कर। तो तू के समझे है, हमने पूछ के जावे तेरी बेबे? हम तो इसे लगा रखे हैं माँ बेटा जणु गली के गींड, टूक बगाऊ कुत्ता जितना आदर करा म्हारा तो, हमने तो पूछा ही कोनी। मौसी। म्हारे घर रोला माच गया, म्हारे घर आज भैंस ले आए हैं, म्हारे घर आज गाय ले आए हैं, म्हारे घर आज कुत्ती भी आई है, म्हारे घर आज सुहाली बनाई है। उसका यो काम से भाई, ये काम से तेरी माँ के। तो मौसी। फोन पे जितनी रोटी की बुड़की टूटे ना, उतनी रोटी की बुड़की तेरी माँ खावे से, अर गिनती तेरी बाण करे। मौसी, थम कहो ना, थम समझाओ, क्यों भेज्या करो? थम कह दिया करो ना भाई, उरे को जा, जा ही पार्क नु पड़े। अरे म्हारी के माने से, खेत में गई थी रोटी लेण देण खातर, अक मैं जा सूं रोटी देण, घरा रोटी पोई पाई छोड़गी। खेत में तो छोरा आया तो खाली आ गया, बोले, "वा तो आपका घरा गई।" अच्छा, तो मौसी देख, मैं तो याए कहूंगा, थम समझाओगे ना तो घणी तावली मानेगी, म्हारे समझाई तो मानदी कोन्या। देख बेटा, इब बात दोनों तरफ तै बिगड़े है तो दोनों ने संभलना पड़ेगा। न्यू कहा करे, एक हाथ तो ताली ना बाजे और एक पहिए तै गाड़ी चाले कोनी। इब कुछ थम संभलोगे, कुछ हम संभलांगे, जब काम चालेगा भाई। मौसी, हमने तो संभलने की कोशिश घणी कर ली, पर मेरी माँ है ना, वा मानदी कोन्या, वा बुलावे से अर वा भाज आवे से। औलाद तो माँ बाप के इसी नाथ घाल दे, अक सांस भी ना लिया जावे। तम औलाद सो, अर इसी के तेरी माँ जिलाधीश सै, तम कहोगे, करड़े होगे, तो के तेरी माँ मानने कोनी गी? मेरा छोरा मन्ने न्यू कह दे, "माँ, खेत में ना आइए," तो मेरी इतनी हिम्मत कोनी कि मैं छोरा के ऊपर को होके खेत में भी चली जाऊं। ठीक से मौसी, हम भी कहवांगे, किमे थम कहियो, वा बात थारली साची है कि एक हाथ ताली कोनी बाजे, दोनों हाथां ने रल मिल के जा काम हो है। या ये बात मैं समझाणा चाहूँ भाई, किमे लोह खोटा, किमे लुहार खोटा, किमे तो ऊंघदी आवे थी, अर किमे बिछी बिछाई पागी। किमे तो तेरी बेबे का काम करणा जी सा ए करे है, अर बचा कुचा आ जा फोन तेरी माँ का। कह तो भाई तेरी माँ का फोन कंट्रोल करो, अर ना भाई तेरी बेबे ने लाल आँख करके कहो, एक काम तो करणा ही पड़ेगा। म्हारा तो सारा सौदा खोटा हो रहा सै, ये किमे पार पड़दी कोन्या, इसा लागे सै म्हारा घर उजड़ेगा। बेटा, म्हारे तो एक बहू सै, मैं तो न्यू सबर कर ल्यूंगा भाई, 2 महीने रहंदी, 4 महीने रह आओगी, पर थारे दो घर उजड़ेंगे मेरा लाल, देख लिए। वाए तो दिक्कत सै मौसी, दोवां का नाश होणा है। अर यो ज्यादा दिन कोन्या, तावळा ए होगा, के तो हम मरांगे, अर के बहू लिकड़ेंगी। ना भाई, इसा काम कर ल्यो, सांप भी मर जा अर लाठी भी नी टूटे, घर भी बस जा, अर भाई तेरी बेबे का अकल भी लाग जा, इसा काम करो। ठीक सै मौसी, देखांगे दोनों भाई, सोचांगे इसके बारे में के करणा चाहिए, अर घर आलियां तै बात करांगे। भाई जो फैसला लेओगे तेरी मौसी ने मंजूर सै, थारे तै दूर कोनी। ठीक सै मौसी, थोड़ा तू भी ध्यान राखिए। ठीक सै मेरा बेटा, मेरा कहे में सै भाई। ठीक सै मौसी। ठीक सै भाई, राम राम। भेज दिए आवे तो, हैं? ठीक है। अर जद कहोगा सोमवार ने भेज दूंगी। ठीक सै मौसी, पर म्हारे कहणे तै आवे तो कोन्या, मेरी माँ तै करूंगा बात एक बार। कोई बात कोनी, आधी रात फोन कर दिए बेटा, सवेरे पहली खड़े पावांगे। ठीक है मौसी, राम राम। राम राम भाई, राम राम, जिंदा रहो। देख, या बहू उरे तो बसावे कोनी, उड़े भी पाड़ती माड़े करे, अपना खुद का घर में। न्यू कहा करे ना स्याणे आदमी, अक जिस हांडी में खावे, उसे में सुराख करे। यो काम उस बहू गेल हो रहा सै। मैं तो न्यू सोचे थी, अक मेरे छोरा का कोनी बसावे, या बसण कोनी दे अपने भाइयां का भी। ना कोई भाई इसा कोनी अपनी भाण के बारे में न्यू कहवे। डूब तो उसकी माँ गई, माँ शिक्षा देवे, उसी बेटी शिक्षा करे। किससे बात करो थे? बात मौसी तै करूँ था, और किस तै करूँ था? के बात करो थे? सुनीता की सासू तै। हाँ। कहूँ था कि भाई ने उरे ना भेज्या करो, न्यू भेजो तो अच्छा कोनी लागे, और म्हारी बेइज्जती हो है। शर्म ना आई थमने ये बात करती हाण? न्यू बोल्या करे के? और आखिर में सुनीता के ससुराड़ी हैं वे, के सोचेंगे? अक आपकी भाण ने देख के दुख रहा है, वा बोझ होगी म्हारे पे, हमने अच्छी कोनी लागती। मौसी समझे है सारी चीजां ने। लेकिन अपणा मुंह तो नहीं कहनी चाहिए, आई बात समझ में? पहले तो बुला ले हो और फिर बाद में। एक बात बताऊं, बेटी का सासरा होया करे, पीर में जाई पार ना पड़या करे। एक बार तू जाके देख ले, पीर में तो बेइज्जती होया करे भाई। एक दिन चली जा, दो दिन चली जा, बार बार जागे ना तो हमेशा बेइज्जती हो सै। मन्ने बेरा है कि बार बार जा तो बेइज्जती होवे है, बेटी का सासरा होवे है। फिर करां के, जब माँ ए बुलावेगी ना तो बेटी के पैर पड़ेंगे, और अगर माँ जीवे है इतने बेटी आवे है तो उसमें कोई बेइज्जती ना होती। देख स्याणी, टाइम सिर आवे तो अच्छी लागे, बार त्योहार अच्छी लागे, न्यू थोड़ी है एक मिनट में फोन कर दिया, दूसरी मिनट में घरां आके बैठ गई। फिर यार वो तो उनका कंट्रोल होना चाहिए ना, अगर नणदोई कंट्रोल ना रखेगा तो उसमें अपनी कोई गलती कोनी। बेटी आला का फर्ज होवे है कि वे फोन करके ना छोरी ने महीने, 2 महीने, 6 महीना में बुलावे। वो कंट्रोल तो जिद करेंगे ना, अगली पूछ के आवे। अगली तो खेत में जा रही थी, खेत में तै सीधी भाजी आई है, बता के भी कोनी मौसी तै। अब मौसी कह थी कि भाई हम तो कहवां हां, भाई छोरा मेरा कंट्रोल का सै, पर या बहू है कोनी कंट्रोल तो की। थमने ना ये बात मौसी तै करण तै पहले अपणा घर में जाके बात करनी चाहिए, अपनी भाण तै, अपनी माँ तै, उन तै कहना चाहिए कि यो के मतलब है, खेत में तै सीधे पीहर आण का, लोग के सोचेंगे? स्याणी, कोई फायदा कोन्या बात करने का माँ तै, क्यों माँ ने उसे की मेर आवे सै, माँ खुद बुलावे सै। एक बात बताऊं, ये थम कह दोगे तो घणे भुंडा हो जाएगा काम, और हम कहवां हां, उसकी बात अलग सै। वाए कहूँ हूँ, तो थमे जाके बात करो ना सुनीता तै, न्यू कहो बेबे, जा अपने सासरे, किमे कोनी धरया पीहर में। मैं कोनी कहूँ, इब कदे उस पर कहूँगा संजय पे, क्यों आई घर में मैं कहा करूँ, मेरी भी कर दे वा बेइज्जती, ठीक? इब का सो इस तै कहूँगा संजय तै, संजय कर लेगा बात। ठीक सै, उनने कह दे, उनका भी वा बात सै, फर्ज तो सही, भाण तो उनकी भी है। हाँ, तो वही तो, हर बार मैं की बेइज्जती कराऊँ, एक आधी बार वो भी करवा ली। ठीक सै, अरे एक काम कर दो एक बार। के? वो फोन आ रहा था खेत में, तो वो छोरा पाणी लगाण आ रहा है, न्यू बोल्या एक बार भेज दो, पाछे न्यू कह दोगे उरे सूखा छोड़ दिया, उरे लाइन कोन दाबी। चलो। 10 बार, 10 बार बता रखी उसने। ना ए बुआ, फोन तो के करूँ थी, मेरे धोरे तो नंबर ही ना थे। ठीक सै, इब तो ऐड कर लूंगी, इब तो आ गए तेरे नंबर। इब की बार आऊंगी ना, फिर आऊंगी। सुनीता है। चल ठीक है बुआ, फिर मिलाऊंगी। किसका फोन था? किमे ना, बुआ का फोन था भाई। अच्छा। बेबे, बात इसी है, देख, मैं तेरे तै छोटा जरूर हूँ, पर बात करूंगा बेबे समझदारी की, अर तन्ने समझणी पड़ेगी, क्योंकि बेबे बालक तू भी ना रह रही। मन्ने न्यू था, अक देख, तू माड़ी ही बात होण ते झोला ठा कै न्यू मत आया कर। देख, राजी खुशी आ सोवै, तेरा घर है बेबे, कोई दिक्कत आली बात कोन्या, लेकिन बात म्हारे घर में होवै है, पहुंचै तेरे धोरै पहल्यां है, अर आण का बेबे तू भी तगाजा करे है। मैं अपना आप थोड़ी ना आई हूँ भाई, माँ का फोन गया था मेरे धोरै तो जब आई हूँ, नी मन्ने कौन से सपने आवे हैं अक इस घर में लड़ाई माच रही है। ये बात ने तू समझण की कोशिश कर बेबे, छोरी का तो ना सासरा ए होया करे, हैं? पीहर कै दिन खटाओगी? अरे हमने तो ब्याह दी थ्या दी बेबे, तू अपना बसा, वो क्या करे ना, ठोड़ पड़ा तो पत्थर भी भारी होया करे। हाँ, या बात सही कहा भाई, ये ब्याह दी थ्या दी, पराए घर की होगी, और जब तक इस घर में आऊँ ना, वो माँ जीवै ना, जब तक आऊँ, नहीं तो थम तो बड़न भी ना दो मन्ने। ए, हम तेरे भाई हैं, तेरे दुश्मन कोन्या। फिर वा मौसी म्हारे जी ने रोले करे है, हैं? बेबे, न्यू कुहाण में अच्छा लागे है के तन्ने? मौसी तो किम्मे ना कहती, तन्ने बात आऊं, बस बढ़ा चढ़ा के बात बतावे है ना, तू तो बस बहाना भरण लाग रहा ना, मौसी का तो नाम करे है तू खामखा। सीधी सीधी कह दे, अक बेबे तू इस घर में ना आया कर, तेरी इस घर में कोई जरूरत कोन्या। सुनीता, इसी बात नहीं है, मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ बड़े प्यार ते। तो मन्ने समझाओ तो इसते बढ़िया थम थारी बहुआं ने समझा ल्यो ना भाई, सुथरी ढाल घर बसा लेंगी, फिर मन्ने आण की जरूरत ना पड़े अड़े। म्हारी बहू अपने ठिकाणे सिर हैं, ये भाज के कोन्या जानती किते। तो इसका मतलब तू मेरे ते कहो है कि मैं ही भाज के आ रही हूँ इस घर में? ए, तू बिना बुलाए तो काल मेरी माँ ने थम तो घेटी में गूठा दे के मार दोगे, फिर भी ना आऊं के? मेरी माँ दुखी थी, रोवै थी मेरे आगे, जब आगी मैं चाल के ने। माँ का तो दिमाग खराब हो रहा है, और जिसी तेरी माँ है वा, इसी म्हारी भी तो माँ है, हमने भूंडी लागे है, हैं? ठीक है भाई, कोन्या आऊं आज के बाद में, मेरे तै गलती होगी, आज के बाद मैं इस घर में बड़ूं भी कोन्या। बस। ताफड़ है ना, ताफड़ है ना। साची इसी कह दी, जणु आंख में आंगली मार दी, खामखा ए बेबे तू दे। ए छोरी बावली है, देख माँ तै ना कहिए के मैं करेगी अपने मन की, के मन के ना, कोई बात ना। छोली माँ, इब बता दे माँ, कौन सा पहाड़ फोड़ना हमने? कोई सा काम अटक रहा है? अटक रहा है कि कोई सा? अक रोटी ना खाई थमने मेरे बिना। बेटी, गाम तै आई है, किमे झोला न पल्ला न, किमे राम रमी न श्याम समी न। झोला पल्ला आली तो थमने काम ए ना छोड़े, काम ए इसे कर दिए जो खाली हाथ भाजणा पड़ा मन्ने। मखा चाल के देखूं तो सरी कौन सी आग लाग गई उस घर में। फिर रोज की रोज के गठड़ी बांध के ले आओगी तू? तो तीसरे दिन तू उनके फैसले करण जा, तन्ने तेरा घर कोन दिखे बेटी? मेरा घर भी दिखे है माँ, पर थारे तै मैं साची साची बता गई थी कि उस घर में लड़ाई हो रही है, मैं 2 दिन में आ लूंगी, तो थारे पर डटा ना गया के फोन करे बिना। तो उस घर में लड़ाई होगी, वा उनकी लड़ाई है, तेरी कोनी। उनकी लड़ाई कोना भाई, मेरा भाई भाभी है, मेरी माँ है, अगर मेरी माँ उस घर में दुखी होगी ना तो मैं जाऊंगी। अच्छा, मैं किसे की माँ ए कोनी? मैं तो कितने दुख पाए जाऊं, तेरी माँ के तो कंडा लाग जा तो सुई लेके तू बोच जाए, और मैं खेतां में रोटी लेके जाऊं छोरे की, घरां लत्ता धोना, रोटी पानी, गोबर बुहारी सारा मैं करे जाऊं। 2 दिन तन्ने काम कर लिया तो तू माड़ी होगी के, घट गया के किमे तेरा? तो तेरी माँ के तो गलूरे चढ़ गए होगे, तू चली जा है तीसरे दिन। तो भीड़ पड़ी में गई थी, कोना जाऊं के? जाम राखी हूँ अगली ने। ए, उनमें तो तीसरे दिन भीड़ पड़ी रहे है, रवे तो यो घर रहा, और जावे तो यो राह पड़्या बेबे। क्यों चली जाऊं, भाज के बड़ रही हूँ के? रही बात बुलाण की, तो ना मन्ने फोन करे बेटी, तेरे भाई का फोन आया था, न्यू बोल्या थारा दाणे सामड़ गयो तो ट्रेली भर के पहुंचा दिया। अरे इतनी म्हारी औकात कोनी, थारे घर तै हम दाणे ल्याके खावां। खुद की गलती ने छुपाण की मारी मेरा भाई पर ब्लेम मत ना लगाओ। मेरा भाई ने फोन कोन करया, फोन करया तन्ने। मिलाऊं के फोन? इब्बे मिला ले फिर, मैं कौन सा डरूं हूँ, मिला के पूछ ले फिर। और फिर आग तो लगानी आवे तन्ने, और लगा दे और भड़का दे उनने। एक तो जबान संभाल के बात कर, तू मेरे छोरे के ब्याह राखी से। ब्याह राखी है, और मैं तो ना कर राखी तन्ने। मैं तन्ने अपनी बेटी समझू हूँ, पर तू मन्ने अपनी माँ ना समझे, तेरी तो माँ वाए से। तुम वाए रहोगी फिर। इब आगी। किस जगह ले लेगी के तू? मेरी बात सुन, इब आगी, सफर म्हारी तै की आई है, चा बणा के पी ले। हाँ, बणा के तो पीऊंगी, अड़े कौन से नौकर छोड़ राखे तमने? एक कप मन्ने भी दे दिए, और तू न्यू सोच। या ही तो बाट देख थी, या ही तो कसर रह रही है इस घर में, करके खाना पड़ा है ना। तो बेटी, आज तक मैं भी ना करूं कदे, न्यू सोचे। मत ना करा फिर, छोड़ दे। मन्ने के छाती पर धर के लेना, मैं भी आग ना लगाऊं फिर। हाँ, तो मेरी ये चंदन की, खेत चंदन की लकड़ियां का बराबर है, फिर गुण शान कोना तेरे। ना, मेरी ये चंदन की लकड़ियां में चिता जलाओगे तुम। छोरा का डंडा दे रही से, ना कवे इतना सुने बिना रवे कोनी नी। हाँ माँ, ठीक है। हाँ, मैं तो ठीक हूँ, तन्ने बेरा ही है। आते लड़न लागी मेरी सासू। तो तू भी तो फोन कर दे, आज के बाद में मैं भी कोनी आऊँ। मैं तो खामखा बेइज्जती करवा के गई हूँ अड़ै। मेरे कहे तै ये चुप भी ना होए। अर इन्नै दो चार बात इसनै और लगा दी धोरै तै। या भी इन्ने बरगी हो रही खप्पर भरणी, या भी भली ना हो। इसका काम करती का जी दुखी पावै है। हाँ, इसका तो नू हो जा है, चालगी घर तै, सारा काम तन्नै एकली नै करणा पड़ेगा। ठीक है माँ, थोड़ी देर में करूँ। थोड़ी देर में क्यों करै? बतला ले इब। मेरा के डर सै तेरै? तन्नै लकड़ी तोड़न भेजी थी, अक उरै बटोड़ा में अपनी माँ तै बतलाण भेजी थी? फिर फोन आ गया तो बात कर ली तो क्या हो गया? बिजली पड़ गई? तो घरां धरया हो इसनै फोन नै, कोई और बहू बेटी भी फोन लेके नै खेतां में बाड़े बिटोड़े में जावै सै। आ गई घेर में अर उड़ै फोन बाजे जावै, के बेरा के जरूरी काम आ जा। फिर फोन बाजे जा के बम बाजेगा इसमें, मैं ठा ल्यूं। गैल गैल आई है तो लकड़ी तोड़ ले इबे। कौन, मैं? कित्ते भी जा ल्यूं, गैल गैल रहवेगी, कोना भाज के जांदी। तन्नै शर्म ना आंदी मेरे तै काम उड़ांदे नै? तो माँ तन्नै शर्म कोना आती के मेरे ऊपर इल्जाम लगाती है ना? मेरी माँ का फोन आ रहा है, उससे तो बात करूँ थी। अरे तो तेरी माँ का फोन आ रहा है तो उसनै न्यू भी कह सकै मैं घर नै जाके बात करूंगी, अर मैं काम करूंगी तो तन्नै के गुमड़े के लगाऊंगी घस के नै? घर आली आदत छोड़ै कोनी तू, ये पीर आला यो नेटवर्क छोड़ै कोनी। फोन तो दिख गया, काम ना दिखता मेरा। काम तो तू ए करेगी, मैं करे जाऊं सारी उम्र? मेरी के माँ, मेरी तो छालियां में लकड़ी जाण हो रही सै, मेरे किते ना थम घी घालो मर्दी के। बैठी बैठी ये हाड गोडे जुड़ जाएंगे, एक आधा काम कर देगी तो माड़ी कोना हो जाएगी। उ ताई और नै देख ले, तेरे तै तो बड्डी होंगी, वे भी तो काम करै हैं, वे तो किते नै उलाहणा देती अपनी बहू उनका नै। बहू भी देख ले, आंख में घाली ना रड़कै, तेरे ढाल थोबड़ा उलाई ना हांडदी। दूसरे की थाली में घी घणा लाग्या करै, दूसरे की तो बहू अच्छी लागै। हाँ, तो तन्नै भी दूसरे की सासू अच्छी लागै है, मैं चाहे तेरे चोटी में घी घाल दूं। तन्नै जगह तो चली जा फिर, मेरा माथा मत लाग्या कर। अर मेरी माँ तै जळण की कोई जरूरत ना है, फोन आओगा ना, चाहे घेर में आओ, चाहे प्लाट में आओ, कित्ते आओ, मैं बात करूंगी। तो इब काल आण दे फोन, तन्नै भी फोड़ूं, इस फोन नै भी फोड़ूं। लाट साहबणी कोनी तेरी माँ। तू मेरे फोन भी मेरी माँ नै दे रखा है। मेरे घर की चौधरण सै वा, मेरी चौधरण सै, मेरे घर की चौधर ना लेण की जरूरत कोनी। ठीक सै तो सोच लिए। लाकड़ी तोड़ के ले आइए। हाँ, ले आऊंगी लाकड़ी तोड़ के नै। इब काल आण दे उसका फोन, मैं बताऊंगी। देखिए नै। बेबे। हाँ? तू इतनी आराम तै क्यूकर रहण लाग रही है? तो के करूँ? क्यूकर बर्दाश्त करण लाग रही है तू ये सारी चीजें? इन चीजां का समाधान निकाल कुछ ना कुछ। आपां इस घर की बहू हां, अर अपणा करै तो कुछ कोनी आणी जाणी, के समाधान काढ लेवांगे? तू बता। सुनीता का आणा जाणा बंद करवा द्यां, अक आपां इस घर तै लिकड़ जावां, अक बूढ़ी का फोन फोड़ द्यां, के करां तू बता। तो आपां फोन फोड़ द्यां, हाँ, ना फोन रहेगा अर ना बात होवेगी। हलवा है, फोन फोड़ देगी अर तन्नै मन्नै माँ टिक लेण देगी? घेटी तार देगी, घेटी पर पां धर के कुचला कर देगी अपणा। फोन फोड़ द्यां। तो बेबे, वा तो ना टिकै, तो आवेगी आड़ै, अर या बात करे बिना ना रहे। फिर इन चीजां का समाधान तो कदे होया ही ना। सै ना। देख, अपणा ब्याह होया जब पाछै साल में एक बार गाम जावां बस। हाँ। पूरा साल कितने बार त्योहार आ ल्यो, माँ कदे कोन जाण दे, कोन जाण दे ना। हाँ। इब के आपां जावां घर छोड़ के बारी बारी, बहाना ले लेके ना। फिर आपां नू देखांगे कि इसकी सेवा करण खातर बेटी आवै है या ना आती। अर कितना दिन पुगावै है। पुगावै है। अगर बेटी नै इतना भी प्यार होगा ना, तो भाजी आओगी नू सुण के ना, मेरी माँ एकली है, काम कोनी बणता। क्यों, सासू नै तो जिद्दे छोड़्या हो है, माँ नै भी तो संभाळै है। नू देखांगे करके ना। पहल मैं कर दूं हूँ, दूसर तू चली जाइए। ठीक सै बेबे, मैं तेरी गैल ही हूँ। ठीक सै, कर दे तो घरां फोन। नू कह इब आऊं मैं, कम तै कम 2 महीने की छुट्टी। मेरा जी करेगा इतने, के बेरा दो के चार भी हो जाए। ना ठावै यो तो पाणी। हजार बै कह ली, इसका मोटर फुकवा ल्यो, मोटर फुकवा ल्यो। समरसीबल नै भी आज खराब होणा। माँ, मेरी माँ का फोन आया है, नू कह 10 एक दिन खातर आ जा बेटी, कई दिन हो गया है। वो भी साल में एक बार जावां हां, कदे कदे उनका भी मन कर जा। मेरी माँ का फोन आ रहा है, जावां हां। क्यां तै जावै है? आड़ै काम कुण करागा, तेरा फूफा? थम। क्यों? ताड़ पट रहा थारा। क्यां तै? जी से लियो। क्यों? तम के करण नै ले रखी हो? मैं काम करूंगी तो थारा अचार घालूंगी के? क्यों? जब सुनीता उरै आ जाया करे, जिद आपकी सासू का अचार घाल के आया करे के? फेर? वा उसका घाल दे है। फेर उसकी सासू तो सही सलामत सै। तो फिर तम भी सही सलामत हो, के क्या मैं सही सलामत हूँ? के हो रहा है? कोना चाल्या जाता मेरे पास। फिर चाल के ना थमने कुश्ती करनी सै, अक मैराथन में भाग लेणा है? पहली बात तन्नै बता, तू इतनी उल्टी क्यों बोलै है? हैं? टेटवा जीभ नै गेर ले, मेडल मिलेगा तन्नै? हाँ, मिलेगा। तो जाके दिखा, नहीं बांह कतर दूं तै। जांगी और रोक के दिखा दियो। आज के सुनीता सै और ये थारे पोते, अपणे छाती पर राखो इननै, मेरे गैल्यां बांधण की जरूरत ना है। मैं न्यू कहूं तन्नै कोन जाण दूं, पोत्यां की तो बात छोड़ तू। पकड़ इननै गोद में और राख, और या चाली। मेरी बात सुणे, ए बेकार है। आए। दूसरी सिंडी होगी या तो, हैं? बोल, जा बेटा खेल ले। बोलण ना देती। के मैं तो राह घाट करणा पड़ेगा हेमलता। जे आज या बोली है, तड़कै वा भी बोलैगी, के इज्जत रह जाएगी तेरी? इननै तो धूल में घिसड़ा मार दिया। बड़ा उघाड़ा सौदा हो गया, समझ तै बाहर होण लाग रही है बात सारी। ये तन्नै सोचा है अक या फद्दू है, और मैं न्यू कहूँ तम बच लो मेरी जड़ां तै। माँ। हाँ। ले मुंह मीठा करो। क्यों, के हो गया मुंह मीठा करना? मैं ब्याह के बाद में पहली बार म्हारे घरां जाऊं, तो खुशी तो होवेगी तन्ने। ले माँ। मन्ने के खुशी होगी, किस तै बूझी है तन्ने? न्यू कर, पूरा डब्बा ही ले और आराम आराम तै खा लिए। नहीं, तन्ने बूझी किस तै है? बूझना किस तै है? क्या रहा तेरे पांतड़ा है? घर मेरा, जिंदगी मेरी। तो फिर तेरी जिंदगी है तो? तो? इस ढूंढ में काम कौन करेगा? वा भी लिकड़ गई। फिर नहीं तो तू कर लिए। छोड़ के तो तेरे ना होवे तो तेरी बेटी ने बुला लिए, वा कर लेगी। क्यां तै बुला ली बेटी ने? कर लेंगे। क्यां तै बुला ली बेटी ने? काम क्यों कर लिया? किते ना जाना, जाकर अपना काम कर ले। जाऊंगी। क्यां तै जागी? क्यां तै जाया कर अपने घरां? तेरी बेटी क्यों आया कर अपने घरां बरे? तो हम नहीं जा सकां, म्हारे पीहर ही कोनी। तो वो आ ले जब चली जाइए, इतना कोन जाना किते। उसका मन्ने ना बेरा आवेगी कि ना आवेगी, कब आवेगी, मैं तो जाऊंगी। ठीक, मेरी माँ बाट देखण लाग रही है और बीमार हो पड़ी सै। मेरी बात सुने। सुन राखी सै। ले, मैं तो खाली या ठीक लिकड़ेगी, या उसकी भी उस्ताद लिकड़ी। मान जा। ले माँ, आशीर्वाद दे। ओए, तू सुने। सुनीता, फोन किधर गया? फोन करना पड़ेगा सुनीता धोरै। क्यूकर काम चलेगा न्यू? ये तो दोनों गई हर रहा। और सारा घर का धंधा मैं क्यूकर पीटूंगी? गैल बाळकां ने आड़ै छोड़ गई हरामजादी। उसने न्यू शर्म नहीं आई, और टिंगर किस धोरै रहेंगे ये? माड़ी बनी करी गई। इनमें भी की दिक्कत है, तेल तो खत्म नहीं हो गया इसका? अरे, किसका आ गया? ओ, हेलो। राम राम साहब। राम राम साहब, और ठीक सो ने? हम तो ठीक सां, तम ठीक सो? हाँ, गैस को तम हम ठीक सां, बाकी थमने तो बेरा हिसाब किसी ठीक थे। पर हम ठीक कोने फिलहाल। ठीक कोने? के हो गया? हमारे दोनों की बहू जा ली। बहू जा ली? बहू क्यों जा ली? बहू जानी थी, मेरी माँ का कारण, सुनीता का कारण। साहब, सुनीता का तो के बतावां, वा ना तो उरे रह, उरे का घर बसांदी, ना उड़े रह के थारा ही बसण दे रही। मौसी तै बात हुई थी म्हारी, मौसी तै कही थी मन्ने, माँ थोड़ा संभालियो, पर मौसी ने भी कोनी संभाले। अब म्हारा तो लिया उजड़, पर थारा बसै तो बसा लियो, हम तो या ही कहवां थारे तै बस। म्हारा बसावां क्यूकर, वा मानती तो कोनी किसे की, ना तो मौसी ने किमे मानती, ना मन्ने मानती, हमने तो नौकरां की ढाल राखे कती। देख लो जी, मन्ने बता दी है, ठीक सै, राम राम। ठीक सै जी। माँ। उरे ने सूं बेटा मैं। उरे ने के? बोल ते तेरी और गुजार थी, के था? फोन आया था रिश्तेदार का, न्यू कह दोनों बहू घर छोड़ के जा ली। उनके लक्षण ऐसे बेटा, ना तो अपना बसावे और ना उनका बसण दे। बिगड़ेड़ा तीमण और बिगड़ेड़ा टाबर सुधरना बहुत औखा हो जाए। तो माँ इब के करां, न्यू बता ने, उनका घर तो उजड़ लिया और उनका बसवाण के चक्करां में दुखी हो रहे थे। उनका तो उजड़ लिया, पर न्यू देख, के तो बाबा रेल में अर के जेल में। जब अपनी माँ की, अपने भाण भाइयां की, भाभियां की नहीं होवे, वो अपनी के होगी रे? अपने भी घर में आग लगावेगी। आग तो लाने लाग रही है माँ, आई है उस दिन तै। किसे बड़ भी रह के न्यू कोन्या के एक बड़ तो हो जाए। ना तो अड़े का ढूंढ ने सही ढाल रहन दे रही वा, ना परन का रहन दे रही। भाई, एक काम कर। के माँ? उनका उजड़ रहा है तो अपना भी उजाड़ ले, कम तै कम अपनी माँ ने तो रोटी पो के दे देगी वा, और फिर आपां तन्ने तो और ब्याहणिया बतेरा। ले। आगे ना, आगे ना जा। अड़े बता दे। अड़े ना होली। तू इसमें तेल घला लिया और तू तेरा बैग पैक कर ले। क्या खातर? क्या खातर? इस घर तै जाण खातर। तू पागल हो गई के माँ? दिमाग चाल गया के तेरा? इब लग तो ना चल्या था, पर इब तू चला देगी। बहुत होली है। अरे तू तेरी माँ की कोनी, जिसकी ओजड़ी में तू पली है 9 महीने, जिसका खून पी पी के तू इतनी बड़ी होई है। अरे तेरे भाइयां की कोनी तू, उनका घर उजाड़ दिया तन्ने, आग लगा दी उनके। तो इसा मन्ने के करया माँ? तेरी दोनों बात करया तो मैं बता दूंगी। झोला ठा और अपनी माँ धोरे जा, उड़े रोटी पोइए अर खाइए। तेरी भाभी गई अपना घरां तलाक देके, और तन्ने मेरा छोरा तलाक देगा मेरे कहने ते। माँ, नू थोड़ी ना होया करे, तो मेरी के गलती है? मेरी माँ ना तेरी गलती या है, जाके उनके बीच में टांग अड़ावे। उनका धणी बीरां का रोला हो तो तू जा, उनका सासू बहुआं का रोला हो तो जा, उनका दुरानी जिठानियां का रोला हो तो तू जा, उनके सुई खु जा तो टोहण ने तू जा, कांडा लाग जा तो काढण ने तू जा। चली जाएगी माँ, उड़े ही रहेगी ने। इब मैं भेजूं सूं, जा। अरे हो रे माँ, के बैग लागत है, नुए चाल पड़ेगी। आज तो पहले के गई कोनी या। हाँ, जा तेरी माँ के पहर लिए ओकले मोकले सूट बतेरे। माँ, आगे टाल कर दूंगी माँ जान की। आगे तो टाल के हम करण लाग रहे तेरी टाले। आगे तो दिक्कत ही ना हो कदे। आगे तो जब टाल करेगी ना, हम तन्ने उरे ल्यावांगे, बतेरी होली। चल। तो नू थोड़ी ना होया करे माँ, मैं गलती मानण लाग रही, जब मैं टाल कर दूंगी आगे जान की। हाँ, तो गलती मान ली तो तेरी। वो तो अपनी गलती तो गई ना, मेरी गलती तो थोड़ी गई है। न्यू कैसे अपनी गलती तो गई है, तू अपनी गलती भी कोनी माने। अरे तन्ने बीच में आग लगाण की क्या मतलब था उनके? जो गलती है मानती माँ, तो सारी ना बात थी। चौधर के फार्म भरे उनके घर आके, तू तेरे घर चौधर करे, लिया मैं दूं घर की ताली। तन्ने कोई नाटे था, ओढ़ण पहरण ने, खाण पीण ने, काम करण ने, कोडे पे उठो, कोडे पे सो, नाटे था के कोई? पर ना, तन्ने तो तेरी माँ के तार जोड़ने जरूरी। इब तेरी माँ का बसाइए, तू भाई के देखे इसमें तेल घलवा लिया। और मैं बस में गेर के आऊंगा, चल। चल, जा आगे ने। इसकी माँ धोरे छोड़ यार, नू कह दिया, हमारा कोई जरूरत नहीं इसी बहू की। ये सिर पर क्यों चढ़ रहे हो? और किसको सिर पर चढ़ां हमें? तन्ने हमारी बहू ताड़ दी, इब के चाहो है? मन्ने ताड़ दी? और अपने आप झोले ठा ठा के यार रहा। ओए, अपना आप कोनी कही माँ, ताड़न आली तै सै, म्हारा घर उजाड़न आली तै है। तन्ने नाश कर दिया माँ म्हारा, मसां तो ब्याहे गए थे, हैं? इसी बटुआ सी बहू आ रही थी, हैं? इसे मारूंगी दड़ा के, समझ गया? देखा? जा अपने उड़े रह ले, घर जमाई रह ले जाके ना। मैं तो रह लूंगा। अरे तेरी वर्गी माँ तो ना, मैं बिना माँ का हो जाता ना, जब ठीक था। फिर माँ म्हारे जा पासे के मैदान मुक्के मारेगी तै, के करेगी तू एकली उरे रह के ना? नू तो बता दे मन्ने, के चाहवै है तू? चाहवै है भाई, म्हारी रांडे की पेंशन बनवानी। बकवास कर। 45 साल पर बनेगी भाई जाके ने। हाँ, इब क्या करना है? इब तो हो लिया हमारा नाश है। डॉक्टर और क्या करवाओगी तै? बता दे, और बिगन करवाओगी कि मैंने कि मैं? या बात तो भाई माँ तै पूछ लो ना, जो माँ चाहवै थी वो ही तो काम हो गया। आई बार तू माँ तै पूछा करती, इब तेरे वो महल पे लिबी आली टॉफी आ रही के, तू पूछ लेना। तो भाई मेरे तै क्यों सुनाण लाग रहे हो? माँ फोन कर दिया करती तो मैं आ जाया करती, अपना आप थोड़ी ना आई हूँ। तै इब कने थोड़ी ना करे हमने फोन। इस घर की चौधरण बन रही थी तै, इब क्या खातर आई है, क्या करेगी तू? इब कौन सा नाश करेगी? म्हारा तो नाश हो लिया। जा ली दोनों झोला ठाके। कोई बात कोनी भाई। ओ, किमे बात कोनी, नाश हो गया तेरे लेखे, किमे बात कोनी। तो मेरी बात तो सुन लियो। सुना दे, तू सुना। दोनों वे जा री ना घर तै, तो मेरे भी धक्के लाग लिए। बढ़िया। मन्ने भी नू कहवैं, तन्ने ना राखां हम, जांदी रह अपना घर ने। हाँ, ठीक सै। लागने से धक्के, दिखा था ढंग हमने। बस माई बे, बना दी होगी चौधरण। ब्याह तै पहले हम तीनों जिसे थे ना, तन्ने उसे करके छोड़ दिए। ये माँ इब क्या करेगी? तीन बार घर उजड़ गया। ओ नहीं बे। मैं के बोलूं मैं? तो तन्ने आना जरूरी था के? न्यू बताओ ना। धक्के लग गए हैं, अपना आप कोनी आई मैं। धक्के मारे के ना मरवाए गए हैं। मन्ने कही थी मौसी तो फोन करके ने, हिसाब तक कही थी, म्हारा तो उजड़ गया, इसका भी उजड़वाओ को करे। भाई मन्ने लग गए। इतनी समझाई है छोरी, इसका एक पेश नहीं आई। क्या नाम? निर्भाग भाई होया करे, जो अपनी भाण का बसाया बसाया घर उजाड़ दे। तो इसी निर्भाग भाण होया करे, जो भाइयां का घर उजड़वा दे। तो मन्ने कोनी उजाड़या, उनने ना बसाना था। तन्ने कोनी उजड़वाया। बोली बे, के करेगी? भाई, इसने छोड़ आओ और उन्हें ले आओ, मैं तो के बोलूं? किसके? किसके ले आवां? अगले नाक रगड़वा देंगे। इतनी बेइज्जती करके काढी था ना माँ। मैं चल पड़ूंगी तो। चलना ही पड़ेगा तन्ने। हाथ पाँव जोड़ लूंगी मैं। माँ तै जोड़ेगी हाथ पाँव, ठीक सै, इसका घर भी तै जाएगी और उनका घर भी तै जाएगी। भाई, हम नहीं जावां। एक काम कर ले दीपक, म्हारे में तो कोई खोट था नहीं, माँ ने काढ अड़े तै, अर घर में जब बड़न देंगे, जब वो बहू लेके आ लेगी। भाई, काढनी क्यों सै? आपे ने कड़ी बराबर हो जाएगी। छोरी का उजड़ लिया, छोरा का उजड़ लिया, अब बसाना होगा तो आप बसाओगी। मैं तो जा कोनी, एक तलाक देता, जांदा होता चला जाइए। मैं भी ना जानता। आ जा तो। मैं चलूंगी पहले तेरी गेले। तेरी सासू तै हाथ जोड़ कर, मेरी ये गलती है सारी, मैं मानू बेटी। न्यू कहा करे, जिस कुणब्या में है ना, बेटियां की चलण लाग जाए ना, उड़े न्यू बारह बाट तेरह तीन हो। मन्ने न्यू सोची, मैं हाले बेटी है, सै में बोल लेगी, पर न्यू थोड़ी ना बेरा था, बेटी भी न्यू घरां बैठ जाएगी। अर बेटी किसे के घरां बैठ जा ना, अच्छा कोनी लाग्या करता। 70 आदमी 70 बात बणावेंगे। चल, तन्नै राजी राजी मैं छोड़ के आऊंगी, अर फेर आंती हाण इनकी बुआ नै भी ले आऊंगी। चल।